हेलो दोस्तों, राधे राधे आप सभी को। और आप लोग कैसे हैं? आशा करती हूँ कि आप लोग अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे और अपने अपने कामों में सब लोग व्यस्त होंगे। और दोस्तों हम भी ठीक हैं और स्वागत करती हूँ अपने यूट्यूब चैनल पर आप सभी का दोस्तों। और आज हम सुनाएंगे आप लोगों को बहुत प्यारा सा गारी गीत, मंडप गारी गीत। बहुत पंडित जी का है गारी गीत, आप लोग सुनिएगा। ए जी पंडित जी कचूरो की कमाल करेला। ए जी पंडित जी कचूर की कमाल करेला। हमरे मंडप में झाड़ू के काम करेला। हमरे मंडप में झाड़ू के काम करेला। ए जी ससुर का धोतिया कमाल करेला। ये जी ससुर का धोतिया कमाल करेला। हमरे मंडप में दाई के काम करेला। हमरे मंडप में दाई के काम करेला। ए जी अगुआ के पेटवा कमाल करेला। ए जी अगुआ के पेटवा कमाल करेला। हमरे मंडप में बाजा के काम करेला। हमरे मंडप में बाजा के काम करेला। ए जी भसुरु के मोछिया कमाल करेला। ए जी भसुरु के मोछिया कमाल करेला। हमरे मंडप में हमरे मंडप में पंखा के काम करेला। हमरे मंडप में पंखा के काम करेला। तो दोस्तों कैसा लगा ये गीत आप लोग कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। तब तक के लिए धन्यवाद। जय माता जी, हर हर महादेव।